मार भाषा रे। हो। कारण रोग कट तारे लिंबू अंगाराती, काळ कट थाळी टाळ नंगाराती। वा वा, बोल। रोग कट तारे लिंबू अंगाराती, काळ कट थाळी टाळ नंगाराती। हा, हा, हा। दिगंबर गणपत आडे, राहणार राजवाडी तांडा, इंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट आहे, भेटी बद्दल धन्यवाद। अरे भजन काय केरो छे? हा। रोग कट तारे लिंबू अंगाराती। काळ कट तारे टाळ नंगाराती। रोग कट तारे लिंबू अंगाराती। बोल भाई। काळ कट तारे टाळ नंगाराती। ए बापू तारे अंगाराम भारी मोठो साथ। वा वा, बोल, बोल, बोल। साई नंगाराम शुद्ध संगीत। हा, हा। हा। रोग कट तारे लिंबू अंगाराती। काळ कट तारे टाळ नंगाराती। अरे भाई। रोग कट तारे लिंबू अंगाराती। काळ कट तारे टाळ नंगाराती। Hello, hello. बापू तारे अंगाराम भारी मोठो साथ। वा वा, बोल, बोल, बोल। साई नंगाराम शुद्ध संगीत। हा। रोग कट तारे लिंबू अंगाराती। काळ कट तारे टाळ नंगाराती। रोग कट तारे लिंबू अंगाराती। अरे भाई। काळ कट तारे टाळ नंगाराती। ए बापू तारे अंगाराती छोरार छोरी वेगी। वा वा, बोल, बोल, बोल। दुनिया अंगाराती गंगा उभारेगी। हा लागी। ए दुनिया अंगाराती गंगा उभारेगी। हा, हा। जोडी हालगी रे लिंबू ना दोराती। काळ कट तारे टाळ नंगाराती। रोग कट तारे लिंबू अंगाराती। अरे भाई। काळ कट तारे टाळ नंगाराती। हा, हा, हा। मार नानी तो घणी सापड री छे बापू। तोलगाम हात घाल री छे, काढ री छे, घाल री छे, काढ। काई वात छे रे? निकळी जोडी ते सोया रट नोट। मन वाटो 1000 रुपया दिए बापू। काळ कट तारे टाळ नंगाराती। रोग कट तारे लिंबू अंगाराती। काळ कट तारे टाळ नंगाराती। हा, हा, हा। मार नानीर घणोच मोठ वाती की बापू, 20 नोट काढन देरी चावडी पण। 4-5 लाखेरो घर बंधा लिदी वे आवडी। पण आता हा। आवडीक नोट काढन घ्या आमच्याकडून 20 रुपये। करम भजन काय केरोस? सारी जागेरी तारे कना सताय मर्यामा। जनमेन लाई विधाता। सारी जागेरी तारे कना सताय मर्यामा। ए जनमेन लाई विधाता। कैलास बाबूराव जाधव या दुसरं 50 रुपया। ए, सारी जागेरी तारे कना सताय मर्यामा। ए जनमेन लाई विधाता। वारे भाई। सारी जागेरी तारे कना सताय मर्यामा। ए जनमेन लाई विधाता रे। ए वेल लाई विदावत। सारी जागेरी तारे कन सदाई मरे मैं। वा रे भाई। हे दादा वेल लाई विदाओ तारे। ए, इंग्रज हात किदे अत्याचार। बाबा बोला। भगत सिंगे सरीका तू लाई छ जार, तू लाई छ जार। आहा। ओ इंग्रजेन धसाडे मर्या। ए दल मेल लाई। Hello, hello. अरे भाई। सारी जागेरी तारे कन सदाई मरे मैं। ए दल मेल लाई विदाओ ताने रे। इंग्रज हात किदे अत्याचार। बाबा बोला। भगत सिंगे सरीका तू लाई छ जार, तू लाई छ जार। ओ इंग्रजेन धसाडे मर्या। ए दल मेल लाई विदाओत। सारी जागेरी तारे कन सदाई मरे मैं। ए दल मेल लाई विदाओ ताले। ए हिंदू समाजेर काडी बानी। बाबा बोला। विरल किसान जलमेन लताणी। ओ समाजेर वेती ते जाते मर्या। ए दल मेल लाई विदाओत। सारी जागेरी तारे कन सदाई मरे मैं। अरे भाई। ए दल मेल लाई विदाओ ताले। हाय, हा, हा। करम भजन काई केरो छे? हा, हा। सीटी घणी माररो भाई। रामराव रूपसिंग राठोड, पुसपूर तांडा, 50 रुपये। रामराव रूपसिंग राठोड, राहणार पुसपूर तांडा, इंदूर सामती 51 रुपया सप्रेम भेट आवी, भेटी बद्दल धन्यवाद। सीटी मारून नाही। हा, हा। सीटी जर मारो तो खेळ फिसक जाव। फिसक जाव। आधे माहिती कट भजनच। हा, हा। एक दोन मग कार्यक्रमेन गो एके। हवा, हा। वो तो एक माईक घणोच भारी र। आतेन हनु काने माहिती ना, आतेन झुमकाच। हा, हा। जस काही छोरीने। हवा, हा। अन ऊ मारे लगो। जस काही ऊ छोरी पटारो एक जण। हा। हानूच या लागो। करम भजन काई केरो? काई? हिंदू समाजेर काडी बानी। ए, हिंदू समाजेर काडी बानी। बाबा बोल। विरल किसान जलमेन लताणी। ओ समाजेर वेते जाते मर्या। हे दल मेल लाई विदाओत। सारी जागेरी तारे कन सदाई मरे मैं। हे दल मेल लाई विदाओ तारे। ए बाबासाहेब जलम तो आसो। बाबा बोला। मागास जातेर कलंक पुसो। दिलीप लगो आसो गीत ए मर्यामा। दल मेल लाई विदाओत। सारी जागेरी तारे कन सदाई मरे मैं। ए दल मेल लाई विदाओ ताले। हा, हा। श्रीचंद महाराज ईश्वरनगर। हा। शांती 100 रुपया। उई बी आसमाल्या भजन करस। वा, वा, वा। रोहिदास महाराज बी का रातेन के लागो। काय तू बोल, तार तू बोल, ओडी जो मत। ओडी मत जो रे, नानक्यास पिलाची। होते रे मत जो। रातेन युवराज देवीदास राठोड इंदूर सामती 20 रुपया, पांडू जाधव इंदूर सामती 20। जंगी मुकाबला चालू येतो भाऊ। हा, हा। ओ माहिती, आधे माहिती वायर कट। बरोबर। मन वाटो कोण तरी काटच ना कसं वाटरो म्हणतो। काय बा? वायरेन का केलं? वायरेन रे। हा। करम भजन काई केरो छे? हा। ए बाबासाहेब जलम तो आसो। हा। वा, वा, बोल। हा, हा। जलमेन लाई सेवा जेतालाल। वसंतान नेता बनलाई मर्याम। ए जलमेन लाई विधावत। अरे बाई। सारी जगेरी तारे कन सताई मरे में। अरे बाई। ए जलमेन लाई विधावत रे। ए गोर समाजेर वेत ते हाल। वा, वा, बोल। जलमेन लाई सेवा जेतालाल। हा, हा। वसंतान नेता बनलाई मर्याम। ए जलमेन लाई विधावत। वा रे वा। सारी जगेरी तारे कन सताई मरे में। ए जलमेन लाई विधावत रे। हा, हा, हा। गोर समाजेर वेत ते हाल। वा, वा। जलमेन लाई सेवा जेतालाल। वा, वा। वसंतान नेता बनलाई मर्याम। ए जलमेन लाई विधावत। सारी जगेरी तारे कन सताई मर्याम। ए जलमेन लाई विधावत रे। गोविंद किसन जाधव, दुर्गानगर, येंदु सामती 100 रुपया सप्रेम भेट। करन भजन काई केरो छ? का दिजो बा मानो छो भाई भाई। एक बाप एक लोई। का दिजो बा मानो छो भाई भाई। एक बाप एक लोई। ए, का दिजो बा मानो छो भाई भाई। एक बाप एक लोई। अरे भाई। का दिजो बा मानो छो भाई भाई। एक बाप एक लोई। ए, भरत शत्रुघ्न रे कसे वेते भाई। वा, वा, बोला। रामेर पादुकारी सेवा कीदे वने माई। भाई सारू भाई जुर मने रे माई। एक बाप एक लोई। वा रे भाई। दिजो बा मानो छो। वा रे पिल्ला। एक बाप एक लोई। ए, भरत शत्रुघ्न रे कसे वेते भाई। वा, वा, बोल। रामेर पादुकारी सेवा कीदे वने माई। ए, भाई सारू भाई जुर मने रे माई। एक बाप एक लोई। का दिजो बा मानो छो भाई भाई। एक बाप एक लोई। काई केरो छे? ए भाई ना भाई साचा बोलाचा। वा, वा, बोला। ए भाई ना भाई साचा बोलाचा। हा, हा। ओ भाई, ओ भाई बोला सोधाचा। ओ ना भाई केनी कच। एक बाप एक लोई। वा रे भाई। का दिजो बा मानो छो भाई भाई। एक बाप एक लोई। ए भाई ना भाई साधा बोलाचा। हा, हा। ओ भाई ना भाई बोला सोधाचा। ओ ना भाई केनी कचरा कसाई। एक बाप एक लोई। का दिजो बा मानो छो भाई भाई। एक बाप एक लोई। हा, हा। एवढी नानी सक दादी छ जको मन काई मालूम छे। पत्तो लागलो। पण ये केरी एवढी पिसा सारू खोडरो बापू। पिसा सारू काई करेन खोळे बाप। पिसा सारू कसेन? हा, तार बाप मोदीच। ए पैसा। हा। तुझे कमाऊ पैसा। पैसा। हा, हा। बन जा मेरे बाप के जैसा। वा, वा। कमाना ही छे तो बन जा मेरे बाप के जैसा। हा। कारण भजन काई केरो छे? हा। भाई ना भाई सदा बळा छे। वा, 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 बोला। भाई ना भाई सदा बळा छे। हा, हा। ओ भाई ना भाई भला सोचा छे। ओ ना भाई के हांडी। एक जवाब एक दलोई, का दिदो बाबानो तो भाई भाई। एक जवाब एक दलोई। हा, हा। तम हात दकाड रियो, तम कना जो ऊंदू सामय। याद छ, याद छ। वो ता पहिले देना की छ, पण तमार कना निकळ छ? 20र नोट काढन देना की छ वो। आवडा भलो घर बंधाताणी 20र नोट, आवडी नोट काढन मस्त झला नाकी छ आणि शांत बेडगी, बेसगी छ। मार नानी वाटरो ये, म लारका जे जान बेसगी कोनी यू, मुळांग आगा वाई। देव कणी बाई, पण तू कना देची, नानी लागीची, दादी लागीची का पळन? तू कना देची? कारण भजन काई केरो छे? कमी जादा तो वेतो जरा छे। हा, हा। ए, कमी जादा तो वेतो जरा छे। वा, वा, बोला। बरळो कोनी भिया झगडो भी होचे। ए, साई वेणो लागे दुका सुकेरे माई। एक जवाब एक दलोई, का दिदो बाबानो तो भाई भाई। एक जवाब एक दलोई। ए, कमी जादा तो वेतो जरा छे। वा, वा, बोला। बोलणो कोनी भिया झगडो भी होचे। साई वेणो लागे दुका सुकेरे माई। एक जवाब एक दलोई, का दिदो बाबानो तो भाई भाई। भाई। एक जवाब एक दलोई। 20 रुपया। वा, वा, बोला। बोला कोनी भिया झगडो भी होचे। हा, हा। साई वेणो लागे दुका सुकेरे माई। एक जवाब एक दलोई। अरे भाई। का दिदो बाबानो तो भाई भाई। एक जवाब एक दलोई। ए भाई रो भुजा भाईन कचे। वा, वा, बोला। भुजान रे तो भजन भी होचे। हा। ए केरो तळे गामे वाळो भजनेरे माई। एक जवाब एक दलोई, का दिदो बाबानो तो भाई भाई। एक जवाब एक दलोई। ए भाई रो भुजा भाईन कचे। वा, वा, बोला। भजन रे तो भजन भी होचे। हा, हा, हा। ए केरो तळे गामे वाळो भजनेरे माई। एक जवाब एक दलोई, का दिदो बाबानो तो भाई भाई। एक जवाब एक दलोई। 20 रुपया। हा, हा, हा। पटके, पटके के दो बापू। ए भाई रो भुजा भाईन कचे। वा, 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 बोला। ए भाई रो भुजा भाईन कचे। हा, हा। रमेश रामा पवार यांना समती 50 रुपया। ए भाई रो भुजा भाईन कचे। बोल, बोल, बोला। भुजान रे तो भजन भी होचे। हा, हा, हा। ए केरो तळे गामे वाळो भजनेरे माई। एक जवाब एक दलोई, का दिदो बाबानो तो भाई भाई। एक जवाब एक दलोई।